राजिम मेला गे रेहेन गा मने साल, अउ राजिम मेला होइस तब कथा, अउ कथा बोलेन तहन घूमत रहन, त एक झन मिठाई वाला देख डारिस, "ए महाराज, आ ना, आ ना," कथे, "काय?" "एको ठन मीठा खा ले ददा।" "हव।" अब बइठेन, "काला देंव?" कथे, "बला हे त रसगुल्ला ल दे जी," केहेंव मैं। अउ रसगुल्ला ल दिस अउ खात हन, मैं पुरसइया ल केहेंव, "कस भइया," कथे, "काय गा?" "हमन एक दिन आन त रसगुल्ला ल खात हन, अउ ते दिन भर छियत हस, पुरसत हस, देखत हस, त तोला लालच लागथे नहीं?" "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, ओ त मालिक ह बइठे रथे," किहिस ओ। त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर जात होही त वा, कन्हो डहर जाथे त रसगुल्ला ल गने रथे गा। जे ठन बेचथन, ते ठन हिसाब देथन। मैं केहेंव, "भले गने रहत होही गा, अब एकदम लालच जम जात होही त कइसे करत होबे?" त मोर कान तीर में बताइस, "कोनो ल झन बताबे महाराज, तोला बतात हंव।" कइसे? खाए बर तो नइ सकन, काबर गने रथे। हव, त कइसे करथस? एकदम लालच जमथे त, एकदम लालच जम जथे त खाए नइ सकन त चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन। चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन अउ चासनी झलक देथन किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव। "ए रसगुल्ला कतक जुवार के?" "ए ला अभी बनाए हन ददा," किहिस। उही दिन ले मैं होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथों। अब एको ठन चेपटा रही, मैं समझ जाथों, बस एकर काम बूता हो गे हे कहिके। अब दूसरे के चुचरे ल थोरे खाबे हो। ता? अब उहाँ निकलेन त एक झन टूरा गोदना गोदाय रहा। अभी मड़ई मेला में जाबे त उही चलत हे, टेटू वाला। टेटू नइ बनाथे, तइसने गोदना गोदाय हे, रोवत रहा हे वो। ता? गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। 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 अइसे गोदना हे यार, यार, रंगी जहुरिया मान गोदना हे। अइसे गोदना हे यार, यार, रंगी जहुरिया मान गोदना हे। अइसे गोदना हे यार, यार, रंगी जहुरिया मान गोदना हे। अइसे गोदना हे यार, यार, रंगी जहुरिया मान गोदना हे। अइसे गोदना हे यार, यार, रंगी जहुरिया मान गोदना हे। अइसे गोदना हे यार, यार, रंगी जहुरिया मान गोदना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गोदना गोदाय रहा हे, अउ गोदना गोदाय हे, अउ रोवत रहा हे। मैं कथों, पीरा ल नइ सहत ते कार गोदवाय हे। पीरा बर थोरे रोवत हों महाराज, त कइसे? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे हे रोगहा ह किहिस। त का नाम लिखवाय हे जी? अइसे कथों, मोर पत्नी के नाम। त का नाम हे तोर पत्नी के नाम? मोर पत्नी के नाम कामनी हे। अब ये का लिख दे? ये कमीनी लिख दे हे किहिस। अब देखा मोर नाम कही त रात दिन हम झगरा होबो। एकरे सेती हम रोवत हन। अब वो तो तेजाब लगे रथे, नी मेटाय। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दुनिया में घूमबे त कई ठन चीज मिलत रथे। ता प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर वो लइका ल देखिस तब तो गुरुजी वो लइका ल पकड़ लिस गा, विभांडक मुनि। देखिस, अरे, ये हिरनी गर्भ से पुत्र मानव जाति जनम लेथे, तब आंखी मुंदिस महात्मा। वो तो भाई भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला हे, हे नी? आंखी मुंदिस ते देखे लग गे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा सब दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महूं रेसल करेंव गा। हाँ, कते कर हे रे डिपरा पारा ह कही, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल थोरे दिखही भाई। वो मन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। कर्मे नी करे हे त थोरे देख डारबे। कइसे? देखिस साधु त अपने चरित्र ल देखत हे का? शरीर के शक्ति स्खलित हो गे, गंगा में प्रवाहित होय। अउ उही शक्ति ले पिए हे, एकरे सेती ये गर्भवती होय, मतलब ये मोर पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल उठाइस ना, देखथे त बीच मुड़ी में एक ठन सींग जागत रहे, सींग। हिरनी गर्भ से जनम ले, तो सींग निकले हे। अब ये लइका के नाम का नाम रखा? एकर नाम जी श्रृंगी होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम श्रृंगी होही, श्रृंगी। उही हिरन के, हाँ, दूध पान करके लइका आठे पाठे बाढ़े लग गे। 5 बरस, 7 बरस होइस ना, त गुरुजी कथे ला, शिव जी के दरबार लेगहूं। देखव, मइनसे मन के गुरु कोन हे? व्यास नारायण। देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्राचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तब भोलेनाथ के दरबार में एला भर्ती करहूं ऊंहचे, हाँ, एला पढ़ाहूं लिखाहूं, उही ओकर गुरु बनही ददा। अइसे कहिके सिंगी ऋषि ल धरिस, अब विभांडक मुनि कैलाश पर्वत चले लगे भोलेनाथ के दरबार। त बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल। हाँ, त अइसे, ई कनी, एको कनी भगवान बर टांगा वो, दुर्गा दाई ल देखेव नी, वो आठ ठन हाथ ल छतराए रथे बिचारी। करम करो बेटी, फल दे बर आन। त कई झन मन ह बिल्कुल अल्लर उसने नहीं। वो अल्लर रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाई, मैं बता देथों। आए हे त भजन करो, चुप्पे रथे नहीं। मोला खराब लागथे उसने। आए हे त भई ये जगह के उपयोग कर। घर के मन कहाथे बने कथा सुने ल गे हे कहिके, ते हे इहाँ। त कोनो मतलब हे? आए हे त भई पुण्य लो अर्जन करबे तब तो मिलही। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। त कर्म ल बना के रखव, इहाँ कम से कम हाथ ल ताली ल बजाबे। साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। त बिना कर्म करे थोरे तर जाबो रे भई, आए हन त ताली ल बजाए लागही, सब झूम जाओ, मन आनंद हो जाए। त श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार। काकरो घर वाला के नाम सुखनंदन हे वो। त कान नी भजो दाई हो, भजन ल करे लागी का? त भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी दरबार पहुंचे लगे, शिव जी माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिनों रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे। अब माला जाप करत हे, उही कर पहुंचिस विभांडक मुनि। हाँ, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ, आओ, आओ समधी, आओ।" कइसे? कथे, "लइका लाने हों महाराज, तोर कर पढ़ाए बर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तो जगत गुरु आस, अब कृपा कर देते, शिक्षा दीक्षा दे देते। लल्ले ठीक हे रे भाई, का नाम हे? कथे सिंगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सब ला ते जानत हस प्रभु, अब तोरे लीला हे। अब ये लइका ला आज ले ते हा, हे नी? हाँ। शिष्य बना लेते बने रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। एक काम करते हो का, वो पानी वानी बंद करो। हव, काबर? वो पाउच वाला ल धरही तहन अइसे पिचकत रथे लइका मन। वो पिए भी नहीं, वो ठंडा रथे। अइसे धरे हे, एती पिचकही त ओती जही, ओती पिचकही त एती जही। वो देख नहीं दे। शुरू हो गे का? गोबर चोटी नहीं तो। जल्दी पीबे पी। हमन ला लालच झन बतात रहे। अब वो चीजें अच्छा रे, कम से कम कथा म 2 घंटा कम से कम, हाँ, त्याग करना पड़ही दाई हो, हे नी? हाँ, प्यास लागत हे तेको कनी सही। ये तपस्या हे, कलयुग में अउ कहाँ जंगल में जाबे का तपस्या करे ला? ये 2 घंटा कथा चलत हे, उहीच में हमन ला तरना हे, हे नी? कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। हाँ, अब जे नी सकत हो ते मन जाके पी सकत हो, उहाँ भंडारा हे। ओकरा, हाँ, ओकरा ले पी ले, पी ले, अउ आ जा। त इहाँ वो काला भाजी धरे, झिल्ली पाउच लते। हे नी? हाँ, लोग लइका मन दे दे अउ जल्दी पियो। अउ किस्सा खतम कर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ कथा बिगड़थे ना ओमे। हाँ, अब मैं तो अलाउच नहीं करूँ, कतको गर्मी रहा। हम खुद नहीं पियन ते दूसरे ल काला पियन। कई झन कथे, मैं मंच में पानी लानहूँ, कथे, मत लान। हमला इहाँ बोले के समय नहीं बनत हे, तोर कहाँ पानी पियत रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी त्याग करबो तब बनही, हे नी? भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, ये चारों चीज एकर में रथे, तभे भागवत कथा सफल होथे। भक्ति, भक्ति रही तब तो अतका बड़ा आयोजन होही, हे नी? ज्ञान हे त कथा समझबे, वैराग्य हे, त्याग, हाँ, वही तो त्याग ही, हाँ, जो, हाँ, सब चीज हे, ओला त्याग के इहाँ बइठना हे। हाँ, अब इहिचो झलोक ते शुरू कर दे, त कइसे बनही, हे नी? हाँ, कइसे? समझे नहीं? हाँ, बिल्कुल। ओकरे सेती त हमन 2 बजे दमौर दुमरा के आए हन। उहाँ कोन दिही ददा, बइठबो तहाँ गए तमाशा हे कही। अउ इहाँ लुटबे फेर भूख लागथे ना ढोलक वाला। ता दाएं दाएं चलथे गा, एकर उठते कही दिही वहाँ। चाय वाय बन जाती ते बने लागतिस गा कही। अउ सबले ज्यादा हमर, हाँ, ये हरे वो चिमटा वाला। वो जल्दी ध्यान देथे, वो काबर अइसे अइसे करथे गा, अइसे। अउ जल्दी पच जाथे, वो काबर चिमटा ल झेलना कोई मामूली बात हे? वो झेलई में अपन झेला जाथे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब्बड़ खाथे गा, ओला कथे, "ये खाथे कि नहीं खाय महाराज?" कथे, "उपास रथे," कथे। कइसे कबे हो? खाथे कथे त फेर प्रश्न करही वो, "खाथे त कहाँ जाथे?" कही। तेकर ले उपास रथे वो, साधन चलत हे ओकर भैया, अउ इतना खाथे हमर ले डबल, अउ तब ले सिंगल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 सुंदर गुरु दरबार में पहुंच गे तो संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला निपुण करे लग गे। सिंगी ऋषि शिक्षा पूर्ण होइस ना गुरु का आश्रम में, तब मैं गुरु दक्षिणा देना चाहत हूँ महाराज। अइसे किहिस त देख सिंगी ऋषि, हाँ, मैं जगत गुरु हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान का अवतार होवइया हे, हाँ, ये मृत्यु लोक। ता विप्र धेनु सुर संत ही, अउ लीन मनुज अवतार। भगवान का अवतार होही तेमे नी, तोल पुत्रेष्टि जग करना, अउ तिही जग करबे त भगवान का अवतार होही। इही मोर गुरु दक्षिणा हे, जा। अइसे कहि दिस गा। कथे, "हव गुरु जी, मोला भगवान के कथा में, हे नी, शामिल कर दे, ओकर लीला में शामिल करत हे, एकर ले बड़े सौभाग्य के बात का हे।" ये सुंदर सिंगी ऋषि शिक्षा दीक्षा पूर्ण करिस, अउ कैलाश ले विभांडक मुनि का आश्रम अपन पिता के घर पहुंचे लग गे जंगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले मदरसा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले मदरसा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले मदरसा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले मदरसा। 14 बरस बन में बिताए, 14 बरस, 14 बरस बन में बिताए, ई जंगल ई छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि आइस त पिता ल प्रणाम करे लगे, कहे लगे, "पिताश्री, शिव जी के आज्ञा हे, मोला पुत्रेष्टि जग करना हे।" कहाँ? अयोध्यापुरी में। हाँ, अब तब समय हे, तब जाबे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि आज्ञा शिव जी दे हे, समय बीतत हे, देखो भगवान की लीला में सब सहमति बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अयोध्या में राज करत हे कोन? दशरथ महाराज। अब तीन झन रानी हे ना, कौशल्या, सुमित्रा अउ कैकई। हाँ, चौथापना लग गे, लेकिन पुत्र परिवार नइ हे गा। अउ जेकर घर में कतको करोड़ों के संपत्ति हे अउ पुत्र नइ हे, त वो धन बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया ताना देथे, बंझुली हे, एकर हाथ के पानी पीना पाप। त अयोध्यापुरी में घलो हलचल मचत हे, तीन-तीन झन रानी आ गे, एको झन तो राजकुमार आ जातिस। हमर राजा बड़ा धर्मात्मा हे, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा धर्मात्मा हे, प्रजा ल पुत्र के भांति सेवा करत हे, लेकिन एको झन पुत्र नइ आत हे। हाँ, रानी मन के मन उदास हे, भगवान, एको झन तो हमर कोख में बाल बच्चा दे देते, कहिके आराधना करत हे। देखव, ये बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, काकरो केहे ले काकरो बियाह नइ होय, काकरो केहे ले काकरो जनम नइ होय, न काकरो केहे ले कोनो मरे नइ। ये सब लीला भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी, मन में पश्चाताप हे काकर? हाँ, सुमित्रा, कौशल्या, कैकेयी, इकर मन में पश्चाताप हे। कइसे करन? पुत्र नइ आत हे कहिके राजा के एक दिन मन उदास हो गे। अउ उदास होइस तब पहुंचे लग गे कहाँ? गुरु दरबार, हे नी? दशरथ महाराज गुरु वशिष्ठ महाराज कर पहुंचे लग गे। अरे गुरु गृह गयो तुरत महिपाला, रामा सिया रामा। गुरु गृह गए तुरत महिपाला, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु के दरबार पहुंच गे अउ गुरु कर जाके निवेदन करे लगे, गुरु जी, निज दुख सुख सब सुनात हे, हे नी? तीन-तीन झन रानी, आप तो जानत हो मोर कुल गुरु हो, हे नी? विनय विशाल, हाँ, विनय, हाँ, करे लग गे। तब गुरु जी हाँसत ले कहे लगे, राजन, अरे फिकर मत कर, हे नी? धरहूँ धीर होइहैं सुत चारी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा, अरे फिकर मत कर, तोर चार झन बेटा होही, चार झन। देख, एक झन लइका बर तरसत हे, तेला ते कहि देबे तोर चार-चार झन बेटा होही, ते नानमुन खुशी गा। कथे कब होही, कथे वइसन नइ होय। जग करे लागही, जग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का जग महाराज? कथे पुत्रेष्टि जग। तीनों रानी बइठारबे अउ तहू बइठबे अउ जग करबे। त कब करहू जग ल? कथे ओ जग ल मैं नइ करंव, त दूसरा महात्मा करही। त कोन करही महाराज? कथे सिंगी ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कहाँ रहिथे? कब सिहावा पहाड़ में हे, हे नी? हाँ, उही विभारक बने, अउ विभांडक मुनि ओकर पुत्र हे, अउ शिव जी से शिक्षा दीक्षा लेके आए हे वापस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभारक वन में ओकर निवास हे, ओला तोला लानना पड़ही तग। अजी सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, रामा सिया रामा। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, रामा सिया रामा। पुत्र काम शुभ जग करावा, रामा सिया रामा। पुत्र काम शुभ जग करावा, रामा सिया रामा। काम शुभ जग करावा, रामा सिया रामा। पुत्र काम शुभ जग करावा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। त आ ढोलक अब्बड़ दमकत काबर, फरा खा हे। ता धूं, ता धूं करत हे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भात ला अतके अतके खाइन गा, वो तो फरा ल दमका डार रही। बघारे वाला। मैं उसने उसने खाथों त बने लागथे। काली बर फेर अंगाकर रोटी धमकाहूं मैं। त एक दिन हमन प्लान बनात हन, बासी खाना हे कहिके गा। का? भाई छत्तीसगढ़िया आदमी हे, वो तेलहा फूला मोर से नहीं जमे। हव, एक जगह गेन गा शहर में इसने कथा, तुंहर गांव आए हन त इसने रायपुर में। अउ मैगी बनाइन ओमन। एला खाबे कथे, मैं नहीं खांव के, चरवा सही दिखथे तेल। तमाशा करत। अइसे अउ डारबे त अउ निकल जाथे इधर। त न वो मिक्सी के चटनी नहीं पोसाय मोला। मिक्सी में एक बार चटनी पीसो कि सिलपटहा बने लागथे मोला। अब मिक्सी में पीस दिन गा, अब मिक्सी में नानी देखी त ऊपर में गेजरा, मैं देखे, एला थूक थूक आके दे हो का वो कहे। उसने मोला अच्छा नहीं लागे। त सबले ज्यादा भुरका चटनी जोरदार। हे नहीं भुरका चटनी, बटकी में बासी अउ चुटकी में नून। बासी सिरा जाय, लेकिन चटनी नहीं सिराय गा। त, हाँ, भुरका चटनी। वो मिर्चा ल पलपला में डार दे। अब पलपला काला कथे कहे? अब वो गैस सिलेंडर में कहाँ पलपला? चूल्हा आगी बारबे तेमे रथे पलपला। बरत रथे ते आगी ए, लुठिल बुझा दे, अंगरा ए। अउ खोधरबे कोनो करा, त बुगुर बागर कोनो करा आगी बरही अउ राख गरम रथे ना, उही पलपला ए, उही मिर्चा ल डार दे। लाल मिर्चा ल, अउ मिर्चा ल डारबे सोज रही नी, ते अइसे अंटियाथे हो, अइसे। एक अंगू, एती मुड़ी रही, एती होही, तहां निकालो। अउ निकालो, घसर दे सील में नून डार के, ऐनी एक बटकी बासी सिरा जाय, फेर भुरका चटनी नहीं सिरा। हमन तो डब्बा में धरे रथे। ज्यादा गला होथे सर्राथे, वो चटनी के मास्टर वो हरे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतक आनंद हे गा, हे नी? एक दिन हमन प्लान बनात हन, बासी खाना हे कहिके। हाँ, अच्छा घर, ओती घर रही, तीकर घर। हाँ, बासी ल बोर वो, बिहनिया धाम का बोन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, पहली अब्बड़ बासी खाए, अब तो गरम गरम खा खा मन तमाशा हो गे गा। हाँ, आई, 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 मोला गैस होथे कथे। पहली बासी खात रही, तेला गैस होत रहिसे, डोकरी ढाकरी ला, कोई गैस नहीं होय। अब जतकी गरम खाथे, ततकी गैस। त पहली हम आधुनिक चीज ला हमन सब छोड़ देन गा। हाँ, ठंडा में बासी खाए, अब तो ठंडा च नहीं करे। पहली कम ठंडा हे, न कपड़ा ला, न चद्दर, न कंबल, न सूटन, न गोदरी अउ कथरी रहाय। त ये पैंती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटो नहीं पूरे अउ डार दे पानी। सिरज के दूसरा घर चाहा पिए ल जाए, पहली डोकरा मन, "कहाँ जू?" कहे, "हाँ, आना, आना।" तोर आदत रद्दी तेला जानत हँव। ठउका पिएच के जुआना थे दाई। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटो नहीं पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओंठर भसकत हे, फुटका चानी। पहली कहाँ बोरो पलास हो? ओंठ चटके, अउ चांटे, अउ चटके, अउ चांटे। अब तो अइसे अइसे क्रीम निकल गे, वो क्रीम ला चुपर दे, रात भर ठंडा में पर रह, तोला कहींच नहीं होय। अइसे हे, पहली कहाँ बोरो पलास? त डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटो नहीं पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओंठर भसकत हे फुटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगा, दोलगा खटिया अउ गोदरी अउ कथरी। नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जा रथे ते कथरी। अउ तरी डहर गोरसी लगाए, लइका मन एक झन ल पोटार के सुते ते एक झन रोए। मैं कते सुतहूँ कथे, मिनी सुता दो कहा जगह नहीं हे ते ह कहे। नाती नातरा मन ल पोटार के सुते, कांचा हो जाए तहू सुखा जाए। अउ लइका थोरे उठी जी, अउ दोलगा खटिया, अउ दोलगा खटिया त अब्बड़ फायदा हे, ते बाउंड्री ल बाहर नहीं हो सकस। दोलगा खटिया में एती पलटबे त बीचेच में आबे, एती पलटबे त बीचेच में आबे, ते बाउंड्री ल बाहर नहीं हो सकस। अउ सोफा सेट में कई झन बाउंड्री ल बाहर हो जात। अरे गुड्डू पापा कहाँ गे? कथे, वो तो बाउंड्री ल बाहर हो गे हे। बरोबर हे, त नहीं गिरही, कई झन गिर जात। त तो सोफा सेट ला वहाँ दीवाल तीर में लगाए रथे गा, उंडन झन कहिके। एक धार दीवाल छेंकी, एक धार अउ तकिया लगा देथे, उंडन झन दई। कइसे? अउ खटिया ला ते बीच गली में निकाल के सूत जाथे, ते बाउंड्री ल बाहर नहीं हो सका। पहिली डोकरा मन गर्मी में निकाल के सूते खटिया में, अउ सोफा ल चल तो निकाल के सूत। बिहनिया देखबे नहीं त आदमी सोफा में नहीं रहा, अउ बाउंड्री ल बाहर हो जाए रही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक मजा रहिस गा, हे नी? वो खटिया ल हमन त्याग दे, ये मांसपेशी बर अब्बड़ पावर। खटिया डोरी अइसे सुतन ते दबे मांसपेशी, हे नी? तो शरीर बर अब्बड़ फायदा रहिस। हाँ, पहिली सुने रहे ब्लड प्रेशर होथे कहिके। कइसे? अउ अभी गद्दा म सुतत ते मन, हाँ, मोर बीपी बढ़ गे हे कथे, नी बढ़ही, बरोबर में सुतबे त चक जात हे माथा दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खटिया हमन भले भुला गे, लेकिन दूसरा देश के मन अपनात। अमेरिका में एक ठन खटिया 3 लाख रुपया हे। हाँ, वाह। जेमन फर्नीचर काम करथस, ते सब दुकानदार ला बेच अउ भाग। ऊंचे बने वाला डिजाइन वाला बनाबे 5 लाख, अच्छा वो बनाबे 10 लाख, पांच ठन खटिया बनाओ, सोच बाय घर। नहीं का? खटिया ला हमन लोकल समझ गेन, उहाँ 3 लाख में बेचात हे खटिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अब उपयोग नहीं करन, अउ विदेश के मन उपयोग करत हे दादा। ये प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। घर जात हो का हो? वही दे मन लगत। आही, आही, जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा गाँव खोही गाँव, चल बहिनी। है नहीं, समय हो गई, चाहत जुहान कहीं। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का? चलो भजन करो, मन आनंद हो जाए। सब ला ताली बजा के भजन करना है। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज के लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। बना के हृदय में हम प्रेम मंदिर। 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 वहीं उनको झूला झुलाया करेंगे। वहीं उनको झूला झुलाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। सिंगी ऋषि ल तोला बला के लानना पड़ही, अउ उही यज्ञ करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यज्ञ करही तब भगवान के, हाँ, चार झन बेटा होही तोर घर में अवतार होही। यज्ञ नारायण ल प्रसन्न करना पड़ही। कथे हव महाराज, तब तो, हाँ, दशरथ महाराज निकले लग गे अयोध्यापुरी ले। सिंगी ऋषि ल लाने बर कहाँ जात हे? पद यात्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दरबार जाना हे, तीर्थ यात्रा जाना हे, तो पद यात्रा, तब तो बोल बम जाथे। एक कदम ते बढ़ाबे त कोटि यज्ञ बरोबर पुण्य होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई सहारा लेके नहीं जाना चाहिए। ते जात हस त तोर शरीर ह लगे ओमे, सेवा में, तब तो बनही भाई। हव, हमन केदारनाथ गेन ते घोड़ा में चघ के जाएं गा। हाँ, मोट मोट मोट। वो घोड़ा अइसे अइसे करत जात हे। मैं केहेंव, हे भगवान, ते दर्शन करे ला आय हस। अउ किली बिली हो, ओकर कामे च गा घोड़ा के लेगना, हे नी? हाँ, लेकिन आधा पुन ला तो वो झिक डारत हे तोर, तोला चढ़ात हे नी। नेपाल के मन आथे पिट्ठू, ओते कतको बड़ ला तोल बोही एक झन, पीठ में लदकही अउ चढ़ा दिही डोंगरी ऊपर। ता चार झन अइसे चैली बनाए रथे। आदमी मरथे त लेगथे नहीं मुर्दा, तइसने बोहो के एक झन सुते हे, बोहो के लेगत रहा। मैं केहेंव, हद तोरे दो के ही, हे नी? ते दर्शन करे ला आय हे दुनिया, मुर्दा बन के चढ़े ला आय हे ते। कई किसम के आदमी गा, उहाँ देखबे त कम से कम एको कनी त रेंग, अउ नहीं दू ठन सीढ़िया ला चघ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पैदल गेन हमन, हाँ, केदारनाथ, हाँ, 9 बजे के रेंगे शुरू करेन त 7:30 बजे रात बजे पहुंचेन। वो तो डोंगरी चे गाँव चढ़बे त ओतकी चूंद दिखथे डोंगरी, कैलाश तो केदार, हे नी, 7:30 बजे में घंटी बजाए, जय भगवान, बिहनिया हूँ के। तारा वो तो पानी गिरत रहे रच रच, पाँव परेन अउ सुतेन, उहाँ ऑक्सीजन कम हे, जे बीमारहा रहे ते मत जा। कैलाश बद्रीनाथ, एक झन सेठ गे रहे हमर संग गाँव हम मोट के, वो कपूर ल सूंघे, मैं कहेंव, रात भर में मर जाही हमर तमाशा। लेकिन नी मरिस बेचारा। ता अब बिहनिया पहुंचेन गा, लाइन लगाए, 5 बजे नहा खोर के खड़े हो गे, एक झन पुजारी निकल गे, देखिस ओ मोबाइल निकालिस, ये हो क्या आप? कथे, मैं हरों ये। हे नी, मोर से मोबाइल चलत हे, मोर में, हे नी, ता गा, मैं थोरे चलत बाबा मोबाइल से। हाँ। मैं हरों कथे, आइए आपका पूजा करवाते हैं किहिस गा। मैं सट ले निकलेंव, चल देंव, कहाँ लाइन में लगे रहूं ददा कहे। वो संगवारी मन कथे, "इही ला बलाथे जी," कथे, "त ओकर ले काम करबे, तब बलाही तोला।" कइसे? वहाँ जींस मींस लगाय रहिबे, कोन कुकुर नइ पूछे। ये भेष के महत्व हे। कइसे? पहुंचेन, अउ पहुंचेन तब पूजा उजा करवाइस, अभिषेक करवाइस, वो तो सब शिवलिंग ले बड़े शिवलिंग हे ना, केदारनाथ, बड़े जान हब्बा। अब बइठ गेंव गा, माला निकालेंव, अब माला जाप करत हंव। हाँ, पुलिस वाला मन कथे, "उनको जपने दो, तुम पूजा करो, निकलो।" सब झन आए, उहाँ मंदरा चढ़ाए, घी चुपरे, दूध दही चढ़ाए। अब मैं बइठे रहेंव, तिकर सब ह सकलाए। सब चढ़ाए ते नइ वो, चुपरे ते गलगल ले आए उकर। सब आँखी मूंदे तहन बट ले आँखी ल उघारों, एक पसर धरों, चल, चल। ओकरे बर तो केदारनाथ आए हंव, मैं तोला चुपरे बर थोरे आए हंव बबा। हमर कहीं कट जाए, कहीं होही ते, तोर चुपरे ल हम पी देबो उनके। ये कहाँ मिलही अउ? त चार पांच पसर केदारनाथ के वो अभिषेक होहे, जलहली में रहे ते सब ल पी देंव, जा। कहीं बीमारी होही, भाग जाए कहीं। त सब झन आँखी मूंदे तहन सट ले जमा देंव, फेर माला जाप करत, फेर सकलाए। त मैं कहाँचो भी गेंव ना, कोई भी ज्योतिर्लिंग में, त बिल्कुल ये माथा टेके, उहाँ लाखों आदमी महाराज। अब जात हंव, कम से कम कृपा कर देबे, दया कर देबे। त देवी मन के दरबार में जाथंव, तब हो उहिच। दंतेश्वरी जगदलपुर गे रहेंव कथा में, अउ गे, लेकिन गा पुजारी कथे, "आइए।" हाँ, भीतरी में कोई अलाउ नइ हे पुजारी के सिवा, लेकिन मोला लेगिस वो। अउ दसमत फूल धरे, "ले पहिरा," कथे, "दे, दे, दई, तोरे कथा बोलथंव दई," से कहे। उही तो शक्तिपीठ एके ठन हे गा हमर, हाँ, छत्तीसगढ़ में दंतेश्वरी, सती माता के ओकर दंत गिरिस हे ना, एकरे सेती ओला दंतेश्वरी कथे। एके ठन शक्तिपीठ हमर छत्तीसगढ़ में हे। अउ वहू हा, अउ ओकर चरण स्पर्श करे के मौका मिलिस। मैं खुदे हार पहिराए हंव, ओकर हार चढ़े रहय तेला मोला पहिरा दिस। महाराज ह कथे, "जय भगवान।" ओला घर लानेंव, गंगा जल में बोर देंव, घर भर छींच देंव, कहीं होही भाग जाए रे कहीं। मैं उसने क्यों देवी देवता के दरबार जात हंव, त उहाँ फूल ला, हाँ, वो अभी देखिन होही ये मन, ये समीर मन, मैं कहाँचो जाहूँ देवी देवता फूल चढ़े रहे, तेला धरे चले थो मैं। तोर चढ़े फूल हे ददा, उही में त हमन ला जीना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो साथ में हे त बड़ा कृपा हे, मालिक के दया हे। हाँ, ये बात मैं कल बतात रहेंव का, चार पांच घांव बांच गेंव कहिके, ओकरे सेती बांच जाथंव। हाँ, वो तो धरे रथंव मैं कहीं कुछ। त हे नहीं, मालिक के दया अउ ओकर कृपा जो निरंतर भगवान काम में लगा हे। हाँ, एक दिन आराम नहीं। त अभी कथा ल उठहूँ अउ घर जाहूँ, बिहनिया ल फेर आहूँ। हाँ, इहाँ ल रात के कथा, काली दो टाइम होही कथा, हे नहीं? काली समापन दिवस हे, त दो टाइम कथा होही। 2 बजे अउ बइठबो, अउ 6 बजे ले, हे नहीं? उहाँ ले भात वात खाबो, 8 बजे फेर बइठबो। 8 से 10 बजे अउ 2 घंटा, अउ 10 बजे, 10 अउ बस। अब चांपा जाना हे, त हम जांजगीर चांपा, हे नहीं? हाँ, त काली दो समय रही, रात के घलोक आ सकथव 2 घंटा, अउ नहीं ते ज्यादा देर नहीं। हाँ, 5:30 बजे कथा बंद होथे, त अपन ओतका जुवान 8 के बजत ले अपन भोजन पा पुआ के अपन आ गे कनी, साल वाल ओढ़ के नहीं हो। हाँ, तहन फेर 10 बजे तक के चलही कथा, ओकर बाद फेर हमर विदाई हे, जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 1 तारीख से देवी भागवत शुरू हे चांपा में, हाँ, जांजगीर में, हाँ, भीमा तालाब 4 एकड़ के जमीन ला पटवाए हे ओमन, भागवते करवाए बर। अब वो शहर हे, आसपास के सब आदमी हे, कतको आदमी हे नहीं, तो देवी भागवत में जाबो, ओकर बाद फिर उहाँ ले आबो, तेहा फिर मोहंदी पाठ में। हाँ, 10-11 तक पहुंचे रहबो, अउ 12-13 से, हाँ, मोहंदी पाठ में शुरू हो जाही, मोहंदी पाठ। इधर हे का? मोहंदी पाठ उहाँ जेवरतला, राजनांदगांव डहर, उसने अब बालोद जिला में रहूं, अभी 2-3 महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 दिन, 5 दिन, 4 दिन, 7 दिन, अभी तो ये सो तीने दिन होत हे, अगले साल 5 दिन करबो, होही नहीं? होही? हाँ, चलो जय बोला, मैं समझ जाहूँ तो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। हाँ, हाँ, इधर गए हे। कहाँ यहाँ मने कंगू बइठन ते काला ही। हम तो पहिली नेवता दे रहेन, काली तुमन एती आ जाहू कहे। अब पछवा गे, कइसे करबो दाई? हे ही नहीं। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो अगले समय लगही ना, त फेर शिव पुराण कथा बोलबो, अउ नहीं 5 दिन के। हाँ, कृपा होही, भगवान के दया होही। अब वो बलही गा, ओकर दया हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे। दयाराम साहू 50 रुपया, राजेंद्र सिंह राजपूत 510 रुपया, हाँ, डिपरापारा से भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, नारायण सेन जी 101 रुपए, निन्नी साहू 51 रुपए, किरण श्रीवास्तव जी 51 रुपए, धनेश्वरी साहू 51 रुपए, काबियल कुशल निर्मलकर 501 रुपए, अनिल उर्वशा 501 रुपए, चंद्रशेखर नागपुरा से 501 रुपए, कृष्णा सोनकर 21 रुपए, अनन्या यादव 21 रुपए, प्रथम गुप्ता 21 रुपए, 101 रुपए, पुष्पा साहू 21 रुपए, प्रेमलता साहू 51 रुपए, गुप्तदान 21 रुपए, लोमिन 21 रुपए, ललिता बाई निषाद, अनंत कुमार निषाद 51 रुपए, दुर्गा देशमुख 21 रुपए, स्वर्गीय राजलाल सोनकर जी 101 रुपए, कृष्णा दादू निर्मलकर 101 रुपए, सामा निर्मलकर 51 रुपए, नकुल विश्वकर्मा, गोपाल मल्हारी सरस्वती नगर दुर्ग से 10 रुपए, चैती साहू 51 रुपए, हरिराम पटेल 51 रुपए, रेणुका डाली 51 रुपए, सोनू डिपरापारा से 51 रुपए, ईशान देवांगन 51 रुपए, दीक्षा केयान निषाद 51 रुपए, राजा राजपूत 51 रुपए, गौरी साहू जी 31 रुपए, याचना गौतम 51 रुपए, अहिल्या वर्मा 51 रुपए का दान अर्पण किए गए हैं। इसी कड़ी में भगवती यादव रायपुर से 51 रुपए, गुप्तदान 21 रुपए, डामन दमीर जी 101 रुपए, लक्ष्य दमीर जी 101 रुपए, अशोक सेन 30 रुपए, कंशिक देविशा 200 रुपए का दान अर्पण किए गए हैं। बोलो उसकी जीवन भक्ति की जय, इस कुटुंब परिवार की जय। हाँ, तो ईशान साहू की ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तैं दगा मा डारे कान्हा रे, मन ला मिला के, तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे कान्हा रे, मन ला मिला के, तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे कान्हा रे, मन ला मिला के, तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे कान्हा रे, मन ला मिला के, तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे कान्हा रे, मन ला मिला के, तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे कान्हा रे, मन ला मिला के, तैं दगा मा डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दशरथ महाराज सिंगी ऋषि ले बर पहुंचे लगे सिहावा पहाड़, भगवान के आराधना करत संत के दर्शन करे बर चले आथे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि के दर्शन करे बर दशरथ महाराज पहुंचे लगे। जाके दशरथ प्रणाम करे लगे, विभांडक मुनि ला प्रणाम दे, आव, आव, आव महाराज, आव। कइसे? वशिष्ठ महाराज के आज्ञा हे, सिंगी ऋषि जी ल मैं लेगे बर आए हंव, काबर पुत्रेष्टि जग करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, इही बात ला शिव जी बताए हे, हे नी? आप ला पुत्रेष्टि जग करना हे, अइसे कहिके मोला आदेश दे हे शिव जी। शिव जी कृपा हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं जाहूं महाराज, ठीक बात हे। विभांडक मुनि ला आज्ञा लीस अउ सिंगी ऋषि धरिस कमंडल खड़ऊ पहिरे हे अउ चले जात रहय गा। त जग करना हे तब सब ला निमंत्रण दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्वागत करे बर आरती थाल धर के कोन पहुंच गे? हाँ, शांता माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कोन हे? रोमपाद राजा के बेटी, अंग देश के राजा रोमपाद, अउ रोमपाद के ओकर पुत्री के नाम हे शांता। ये कोन हे? दशरथ के ओकर मित्र हे, अउ मित्र के ओकर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब उही आरती धर के निकलिस स्वागत करे बर, त कन्या ल देखिस ना, त सिंगी ऋषि कहे लगे, "देखव, पुत्रेष्टि जग करत हंव, आप ला पुत्र प्राप्ति के जग करत हंव, मोर विवाह नइ होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब तक दाम्पत्य सूत्र में नइ जुड़हूं, तब परिपूर्ण नइ होहूं, अउ परिपूर्ण नइ होहूं, तब तक वो जग कइसे सफल होय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती तो जजमान जजमानिन बइठारथे गा, पति अउ पत्नी गांठ जोड़ दिही अउ स्वाहा करे चलो कहे, तुही मन जग करहू तब सफल होही। साधु साधु मन जग ल कर डारतिन त काबर जजमान जजमानिन, डढ़ियारा डढ़ियारा गांठ ल नइ जोड़ डारतिन। कइसे? त नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे, एक दूसरे के संपूरक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अभी मैं पूर्ण नइ हंव महाराज, तो एक काम कर, एक कन्या ल मोला कन्यादान कर दे। अइसे किहिस तब तो शांता माता प्रसन्न हो गे, ये तो शिव जी चेला हे। कइसे? अब अइसने मोला पति मिल गे आस्तिक, धार्मिक, भगवान के भजन करइया, तो मोर जीवन आनंद हो जाही। लड़की हाँसे लग गे त समझ गे लड़की के, ओकर मुख ल देख के जान डारे। पहिली दाई ददा मन ता तो, हे नी, बिना देखे तय करे शादी पहिली। जा रे, उहाँ डिपरापारा म छोकरी देख के आए हन ते। तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे, कथे। अउ टूरा टूरा जाथे आजकल। अउ टूरा टूरा जाही त ओकरे लाई पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब, लीजिए चाय, कथे, जोरदार है, मरबे हजरहा। काम बुता नइ सके। कइसे? पहिली सियान मन जेकर सन धरा दे, तेकरे सन जीवन बिताय। वो दुल्ही दूल्हा ल नइ जाने, न दुल्ही ह दूल्हा ल नइ देखे रहय, न दूल्हा दुल्ही ल नइ देखे। वो दूल्हा डउका ल नइ देखे हे, दुल्ही, एमे छर्रा हे, मड़वा हे ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन झिपारी छाप अइसे, तरी डहर ओरमे वाला, पहिली डोकरा मन राखे उसने मेछा तरी डहर ओरमे रहा। अउ थलकुलिया म चाहा पिए गा, थलकुलिया, ओ दारी कहाँ के माल, कप वप, एक माली चाहा ल दे तेल पिए, त ओरमे हे त नइ बुड़ही मेछा, तरी डहर बुड़े। अउ आधा बाँचे तेल घर वाली ल दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत हे। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चलथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नइ से, वो टाइम बताथे, 4:30 होथे, कइसे करबे कहिके। कइसे? एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे, यहाँ कनपट ले कलिक जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त सिंगी ऋषि जइसे देखिस हे, शांता माता के मन आनंद होगे, त कन्यादान कर दिन ददा। हाँ, सिंगी ऋषि ल वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला पहिरइस, अउ दोनों झन के कन्यादान कर दिस अंग। हाँ, देश के राजा रोमपाद अउ दशरथ महाराज, हे नी? कन्यादान करिस, ओकर पत्नी बन गे कोन? शांता। अउ शादी होइस त परिपूर्ण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही तो पुरुष के शक्ति हे गा। कइसे? अउ नारी शक्ति पुरुष हरे, एक दूसरे बिना अधूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि शादी होइस, ओकर बाद पुत्रेष्टि जग शुरू करे लग गे। गौरी गणेश मढ़ा दिस, यज्ञ कुंड के पूजा करवात हे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगल बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाय, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। अउ तो ददा के लागत हे भगवान फोकट ही सगा थे, तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, कइसे? अउ देवता आगे त लक्ष्मी समर्पण नइ करबे वो? भगवान के चरण कमल में लक्ष्मी अर्पण होथे, तो लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, ते भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे। तब आदमी दान करत हे भई, फोकट में दान नइ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी अगहन चलत, कइसे ओकर पर्व हे, काकरो ऊपर परोपकार में नइ करबे, तोर मन में काकरो प्रति दया च नइ हे, त लक्ष्मी कइसे प्रसन्न होही गा? कइसे? अउ लक्ष्मी ल बनाना हे, अपन हाथ में रखना हे, त आपो मन ला लक्ष्मी बनना पड़ही। अपन अपन घर के सब लक्ष्मी हरो नी। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथे। कई झन ला संदेह हे, "अई, मैं लक्ष्मी हों त नइ हों दाई?" कई झन सोच में पर गे, "मैं लक्ष्मी हरों त नइ हों?" कही। अब तोर व्यवहार ला समझ लेते हे, ते कइसे हस तेला। लक्ष्मी कइसे? नवा नेवनिन बहू आथे त कलश नइ राखथे वो। कलश राखथो नी, नवा बहू आथे त, ले बेटी ला उंडा दे कहिके, जीवन में एक घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो तो उंडा दे रे, एक घर ला उंडाही अउ। शादी हो के आथे ते, त शादी को आत हो ते मन लक्ष्मी हो, कइसे? अइ नी? हाँ। अउ लक्ष्मी हो त खंडहर हे तेल महल बना, 2 पइसा हे तेल 4 पइसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े ह पूरे। कइसे? तब तो ओकर महत्व हे रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ। तोर हाथ के रांधे गढ़े पूरे, वो सास कहा, अउ जब ले हमर बहू आहे बहिनी, हमर घर धरता धरत परता परत या, अतका नी कही त का मतलब ते शादी हो के आए ते का? दई ददा छोड़ के, भाई बंद ला पूरा नाता रिश्ता ल तोड़ के ते ओकर बर आए शादी होके, अउ वो घर में तोर नाम नी चली त कोनो मतलब हे? वो तो नाम चले, हमर बहू आहे त रांधथे गढ़थे त अब्बड़ मिठाथे बहिनी, हमर घर पूरा थे या, ये अतका नी ते का मतलब? उही तो लक्ष्मी हे गा। कइसे? त कर्म ल बना के रखो, त कहाँ पाबे? कई झन तो चोट्टी, चोट्टी। हमर, तुमन ल नी कहंव दाई हो, वो हमर गांव डहार कहा। कई झन सुकुरदुम हो जात। अई, मैं तो देवारी बर चोरा रहे हंव बहिनी, ये कइसे जान डारिस कह। घर वाला फुलपेंट ल हेर के टांगिस नी, 500 गायब। कइसे? कहाँ गिस रे मैं पइसा का, मैं नी जानंव तो लंदरा फंदरा। अउ उही करे लंदरा फंदरा। त 500 बर काबर अपन हाथ ला खराब करत? वो तो जीवन भर बर तोरे लाने हे गा, तोर लक्ष्मी मान के। ओकर आगू सब पइसा राख दे, कहीं कहीं का। ओकरे बर तो तोला लाने। हमन ला छोकरा मन ला का हे, कमा धमा के लानथन, दे देथन। घर ला चलाना, बचाना तोर हाथ मा। हे नी? अते वो चोराबे 500 त का कर डारबे? कइसे बिल्डिंग ढाल डारबे का? वो चोरी धन नी पुराय ना, वो नष्ट हो जाथे। हाँ, ओकर आगू निकाल, एला राखत हों कबे तो हौच कही, कहीं निकाल। जादा हे 50 रुपया देन हो। अतका कही बेचारा। कम से कम लक्ष्मी हो, हे नी? तो कर्म ल बना के रखव, ये हाथ ले एक कनी बर खराब नी करना। हव, अउ दूसरा चीज ल बिल्कुल छीना के नी। ये दे धर लो, मोर बन जाही, नी बने, अउ घाटा होता। डबल टिबल घाटा हो जाही तोर। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, तो बस अपन भाग्य के पुरही, दूसरा के भाग्य के पुरही। सुदामा पांच घर ला मांगे, अउ पांच घर ला मांगे ना, त एक घर खीर अउ पूड़ी दे दिस गा, छठवा घर के। ये दे महाराज, हमर घर बनाए रहेन, लइका मन ला खवा देबे, लेग जा। अब ले, लइका मन खा ली, त धर ली बेचारा। ओकर नियम रहे, पांच घर ला मांगे, छठवा घर नी मांगे, लेकिन छठवा घर के दे दिस ओला। ए ले, खीर अउ पूड़ी ल धर के आत रहाय, ओती घोड़ा दौड़त आइस नी, मारी धक्का ते सुदामा अंते फेंका गे, अउ खीर पूड़ी अंते फेंका गे। एकर उठत ले ओला कुकुर चांट दिस। वो भाग्य में नी रिहिस ना, वो कुकुर के भाग में रिहिस। त तो खइस रे भाई, ते नाने भर हस। त ये चीज हे, काकरो चीज ला बिल्कुल, हाँ, हाथ लमरी नी होना चाहिए। हाँ, लक्ष्मी सब ला देने वाली भाई, काकरो ल नी चोराय हो। त तुहू मन तो लक्ष्मी हो का? हाँ, मन में, हे नी, संकल्प कराओ, कोई गलत काम करना च नहीं है, ना हमर हाथ से गलत होय मत, तब तो लक्ष्मी के निवास होही हाथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? हाँ? आज एकरो शादी के सालगिरह हे, एकर मन के। आज एक दिन होइस होही शादी, हे नी? हाँ, हमर समीर श्रीवास्तव जी अउ माता जी के, हे नी? हाँ, अब बधाई देबो आखिरी में, अभी बइठे रहन दे। कथा वथा आरती होही तब फेर चावल फूल छीत देबो गा, हे नी? इसने आते चढ़ा देते तुम्हर सालगिरह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत अच्छा, हे नी? भगवान की कृपा अउ मन में भाव रखे हे, जो अतका बड़ धर्म का आयोजन रखे हे। हाँ, सबो ल सौभाग्य नी मिल सके गा, कतको सोचथे लेकिन करे च नी सके। कोई न कोई कामे निकल जाथे, वो कृपा हे भगवान की, दया करे हे, जो अतका सुंदर जोड़ी बना दिस, वो भगवत कथा होत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। यज्ञ करे लग गे, हे नी, भक्ति सहित, भक्ति सहित मुनि आहुति दीन्ही, यज्ञ नारायण ला आहुति प्रदान करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। ता वेद मंत्र पढ़े लग गे। ओम यज्ञ, हे नी, यज्ञेन अग्मजंत देवा, सानि धर्माणि प्रथमान्या देहनाकम महिमानः सचंत्र यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ओम राजाधिराजा यश प्रसन्न साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामाय काम कामाय मह्यं महा कामेश्वरो वैश्रवणो दधातु कहिके आहुति देथे भगवान ल, वेद मंत्र पढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, उत्तर धुरा वाला घलो करत हे। हे नहीं, अब्बड़ कन देवता हे, 33 करोड़, सब ला देना हे, स्वाहा, स्वाहा, स्वाहा। अइसे वो देवता मन सब आहुति प्रदान होथे, मन आनंद हे भगवान के, हे नहीं। तब रात के वशिष्ठ महाराज शयन करे हे, अउ खीर लेके प्रगट होगे चरू में। कोन ह? यज्ञ नारायण भगवान अग्निदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? अग्नि देवता प्रगट होगे खीर लेके। वही समय में देवता आया, वही समय में देवता आवे, वही समय में देवता प्रगटे, वही समय में देवता पहुँचे। हाथे में खीर के धरे, हाथे में खीर धरे, हाथे में खीर धरे, धरे। जय हो। वही समय में देवता प्रगटे, वही समय में देवता प्रगटे। वही समय में देवता प्रगटे, वही समय में देवता प्रगटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि देवता प्रकट होगे खीर लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे खीर लेके प्रकट होइस हे, तो वशिष्ठ ल कहे लगे, वशिष्ठ जी, कथे प्रणाम देव। कहे लगे, खीर ला रानी, हाँ, मन ला खवा दी, हाँ, तो गर्भवती हो जाही, पुत्रवती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ नारायण के प्रसाद हे, हवि लेके प्रकट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रकट होइस तब वशिष्ठ महाराज रख दी, हाँ, होत बिहनिया राजा स्नान ध्यान करके पूजा करे ल यज्ञ स्थल में आइस ना, तब कहे लगे, राजन, ये प्रसादी रानी मन ला खवा दे। त दू भाग करिस ओ खीर ला, अउ दू भाग करिस त आधा भाग ला कौशल्या ल दी, हे नी? अउ आधा भाग ला फेर दू भाग करिस ना, हाँ, तेला केकई अउ सुमित्रा ल दी, हाँ, त कौशल्या अपन में के ला, अउ सुमित्रा अपन में ले कनी हेर के केकई ल अउ खवा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम प्रेम हे। कइसे? हाँ, सबो झन ला देथे, दई खाबो न कहिके नइ कथे। अपन में के ल अउ दे दिन ओला, केकई ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सउत में प्रेम। हाँ। आधा भाग, दू भाग करिस खीर ला, ते आधा भाग ला कौशल्या ल दिस। दू भाग अउ करिस आधा ला, त आधा ल सुमित्रा अउ केकई ल दिस, अउ सुमित्रा अउ केकई अपन में के कनी हेर के केकई ल अउ खवा दिस। ए भगवान के प्रसादी हे, सुंदर कृपा होगे भगवान के, तो गर्भवती होगे। कोन मन? तीनों रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होइन त मन आनंद हे, अउ दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। हैं? चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, अब्बड़ सुंदर दिखथे गा, शादी होथे ते दिन। ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे। टिंग, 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 टिंग करत रथे। लेकिन ओला कोनो सुहाथे का? कुछ नहीं, हाँ। तोला देखबो, तोला देखबो। देखही केवल दुल्ही दूल्हा ल देखही। अब तोरो शादी होही त तहू ल देखही न ददा। आ तुही चला थोरे देखत रही रोज। शादी आज ओकर होथे, वो भगवान ओकर ऊपर कृपा करे। हाँ, गरीब घर के लड़की लड़का हो, दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। वो दिन भगवान के वरदान। अउ दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे ते समय। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे कौशल्या महतारी, वो तो बड़ सुंदर गा कौशल्या, कौशल्यादि नारी प्रिया, अउ सब आचरण पुनीत, सब आचरण में निपुण हे। हाँ, अब माता जनम ले, भगवान जेकर कोख ले जनम लियो, माता नानमुन सुंदर हे, अगले जनम के सतरूपा हे। अउ दशरथ हा मनु महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ भगवान ला पाए बर ओमन तपस्या कर रहिन। हाँ, अउ ओकरे घर में भगवान के अवतार होय तो माता नानमुन हे। अउ हमर छत्तीसगढ़ के बेटी, मैं काली बतात रहेंव प्रसंग में, सबले ज्यादा सुंदर हमर छत्तीसगढ़ के मन। त तो भगवान हा बनाहूँ माता, त मैं छत्तीसगढ़ के बनाहूँ किहिस का? कइसे? उधार के नइ बना डारतिस कुसवी मन ला। नइ बना। फाक फाक ले वह चुंदी तक सरकारी बरहा संग पान रहे बाबा। अइसने ल कइसे दई कबो न किहिस बा। सबले ज्यादा सुंदर हमर छत्तीसगढ़ के मन, ज्यादा ठंडा ना, ज्यादा घाम, अउ सांवरापन, अउ अब्बड़ सुंदर, हे नी? कौशल्या माता हमरे बेटी, हमर छत्तीसगढ़ के। कइसे? एला दक्षिण कौशल कहाय। हाँ, अउ कौशल्या, ओकर नाम का हे? भानुमति। ये डिग्री हे कौशल्या, इहाँ छत्तीसगढ़, हाँ, दक्षिण कौशल कहाय, अउ दक्षिण कौशल गे रिहिस, एकरे सेती ओला अयोध्या के मन कौशल्या दई के। कइसे? गांव के नाम से बेटी मन जाने जाथे। त मान लो डिपरा पारा ल गे, तेला कही ओकर ससुरार में, ये डिपरा कथे, त कइसे डिपरा हे? हमर छत्तीसगढ़ी में गोठ हे रे भाई, गांव के नाव ला, अउ दुर्ग ल गे हे दुर्गहीन कही, रायपुर ले आए रायपुरहीन कही, राजिम ले आए राजमहीन कही। कइसे? गांव के नाव से बेटी मन ल जाने जाथे। एक झन बेटी गांव ल गे हस, त नाम ल कमा, बदनाम ल मत कमा। हव, इहां ल गे कहीं गड़बड़ हो गे तो वो गांव ले तारी से, उसने सिखाया हो, गांव के बेटी माई मन। गांव बदनाम होथे ना, त बेटी माई मन हा ससुरे मइके दोनों कुल ला लाज ला बचाथे। कइसे? काकर बहू ए फलाना के, काकर बेटी ए फलाना के। डिपरा पारा ला आहे ते। तब ये बात रे भाई, त कौशल्या इहां गे रिहिस त कौशल्या दई के, ओकर नाव भानुमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भानुमान राजा, चंद्रमती रानी, अउ ओकरे बेटी के नाव भानुमती, अउ दक्षिण कौशल गिस, एकर सेती ओकर नाम कौशल्या होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, हे नी? हाँ, भगवान के चरण कमल में संतोष गुप्ता, अपन शील नगर दुर्ग, इकर ओर से भगवान के चरण कमल में 110 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात, गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, हाँ, मन अति सुंदरी। काबर? भगवान के आराधना करत हे ना, यज्ञ हवन करिन हे तब ओकर गर्भधान होय। अउ धार्मिक हे, भगवान के आराधना करत हे। देखव, गर्भवती रथो, ते मन भगवान के कथा भागवत सुनव, वेद पुराण के अध्ययन करव, भगवान के चित्र दर्शन कर। पुत्र आही ते राम असन होही, बेटी आही ते सीता बरोबर होही। का? ये संस्कार आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे ते मन कथा सुने नइ आय। अच्छा न रे, कुड़ेरा वाला आहे ते ह। मैं नइ जांव बहिनी, मोला धक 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 लागथे यार। ऐ नहीं ता, वो टीवी भले देख दिही। आ, बच्चा, ढिसुम, हाँ, देख। तोरो टूरा ढिसही उसने। त तो कई झन लइका मन बचपन ले उज्जट रथे हो। जेला पाही तेला हुमेल दिही, मार दिही। ई कइसे या कहत, कहूँ मोर पेट में आ, हाँ? अउ टीवी देखबे। अउ धड़काथे तोर टूरा। कलयुग के सत्य घटना हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे। सत्य घटना संत महात्मा मन लिखे रथे, हे नी, हरिद्वार ले आथे, वो विनय पत्रिका में पढ़े हों के दई ददा मन अब्बड़ सुंदर, माता अब्बड़ सुंदर, ओकर ददा अब्बड़ सुंदर, अउ लइका इते हे, जरहा लूठा सही हो गे गा, बिरबिटा करिया, छट्ठी वाली मन आई, "आ, दे न या नाती," कथे, "ये दे, ये दे।" "अई, ये काकर लइका हे?" "टार दई, हमीच हों या, हमरे लइका हे।" "त ये कइसे करिया हो गे रे?" बहू बेटा मन अब्बड़ सुंदर हो, अउ लइका कइसे हो गे? अब का जानन, उधार ले हमरे असन बाबा आत रहा एक झन। "ए महाराज, आ, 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 हमर घर छट्ठी होथे।" नाश्ता पानी दिन तहन बाबा खुश हो गे। लइका ल दिन ओला, "बाबा, येला विचार देते, लइका काकर असन हे, दई असन हे, ददा असन। कहाँ एकर दई ददा मन?" आघू म खड़े रहे ओकर दई ददा। फक फक ले गोरा नारा ओकर ददा, फक फक ले गोरी नारी ओकर दई, त लइका ल देखबे त कोइला बरोबर। महात्मा ल कथे, "ले न बाबा, बता।" कथे, "बेटी, चल तोर कमरा ल देखाबे, कते कमरा म सुतथस तेला, चल।" छट्ठी वाली मन कथे, "ये एकर कमरा म कहीं मंतर जंतर पड़ही दई का।" अउ जाके देखिस गा, त ओकर कमरा म एको ठन भगवान के फोटो नइ हे, कोई भगवान के तस्वीर नइ लगे रहे। त अइसे सोफा सेट लगे रहे, तेकर आघू म एक ठन फोटो लगे रहे का, मुकैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के मिस्टर इंडिया वाला हो, करिया करिया पहिर रहे, मुकैम्बो खुश हुआ, कहिके लड़े रहे, ओला देखिस महात्मा कथे, "बा, अइस, हाँ, ले न बाबा बता, ये लइका काकर ए?" हाँ, छट्ठी वाली मन ला कथे, "ये लइका दई के नइ होय, न ददा के नइ होय, टार दई, हमीच होय हन।" ये बाबा कइसे कथे, "त काकर लइका ए बाबा?" कथे, "चलो एकर कमरा में किस।" अउ कमरा में गिस त कहे लगे, "ले न बाबा बता, ये लइका काकर ए?" कहे लगे, "लइका दई के नइ होय, न ददा के नइ होय, त काकर ए?" "ये बटरेंगवा अमरीश पुरी के" किस। अब कइसे गोठियाथस बाबा? कथे, "मैं बने गोठियाथों बेटी, गर्भवती रहे, हे नी, त सुतत त काला देखस?" "अब सुतों त इला देखों बाबा।" "हाँ, अउ उठत त?" "सब ले पहिली उठों त इच ला देखों, बस एकरे संस्कार पर गेला।" कइसे? दई ददा मन भले अब्बड़ सुंदर हो, लेकिन सुते के जौन ओला देखा, सब ले पहिली उठत त एला देखा, एकरे सेती ये टूरा मुकैम्बो असन हो गे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चरित्र चित्रण होथे, वो चित्र ल देखबे नहीं त हमर चरित्र बदलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती भगवान के फोटो राखे हन गा, भगवान काकर कर नहीं, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। अरे भगवान कते कर नहीं हे, वो सब जगह हे भगवान। लेकिन वो चित्र लगाथन तेकर महत्व हे। पति पत्नी शयन करत हो ना, पति पत्नी कक्ष हे, उहाँ जोड़ी जांवर के फोटो राखव, शिव जी पार्वती के, लक्ष्मी नारायण के, हे नी? राधा कृष्ण के, सीताराम के, त पति अउ पत्नी म उसने अगाध प्रेम रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौजवान लड़का हो ते मन बजरंग बली फोटो राख, जय बजरंग बली कबे, बॉडी बिल्डर बन जाबे। हव, त बिहनिया ल ठंडा म लीडिंग लीडिंग दौड़त हस, अउ सुखा जात हस। कइसे? बजरंग बली के दर्शन कर ददा, हे नी? जवान लड़की हो ते मन दुर्गा मैया अउ सरस्वती मैया के आराधना करव। दुर्गा जी ल देखहू त बलवती बनहू, शारदा मैया के दर्शन करहू त बुद्धिमती बनहू। कइसे? मरे के लइक हो गे हस अधेड़ उमर के, महाकाल के फोटो ल देख। जय महाकाल, अब मरे के बर तो हे कहे। नान नान लइका हो ते मन गजानन के फोटो राखो। सीखत हो अनार के आ, इमली की कहत हते। अब उही बुद्धि के दाता हे बिचारा, ओकर आराधना करता। अब तो बड़े बड़े वहाँ समिति बन गे गा गणेश में। पहिली कहाँ के समिति, खसारा गजानन बइठे, हमन खुदे बइठा रहेन उसने। ता घर पोते के रंग ल चुपरा दे, ले हो गे कहे। खसर्रा वाला, पहिली कहाँ के समिति, ये जगह के रहन कीर्तन में गा, अउ लइका मन गजानन ल कते डहर बइठा रहय जानथस, वो ह बारी डहर, राख फेंकथे ते मुंदगा करा। अउ पानी गिर दिस उही दिन, अउ पानी गिरिस ते एक डहर के डेना उखड़ गे ओकर, गजानन के, अउ ओला धर के भीतर आत रहय। मैं कथों, "कइसे करथो जी?" "वाह, गणेश बइठार रहेन गा।" "कते करा जी?" "वो ह मुंदगा करा।" "त पानी गिरत हे, भीतर आत हो?" कथे, "हव।" त एकर तो दोना टूट गे हे, कथे, "वाह, एला तो दे बना दूहूं," किहिस गा। काड़ी ल कोचकिस अउ खुसेर दिस गाँव में गा। टंग ले खड़े हो गे वो। अरे बास रे मिस्त्री के हमें। अब कहाँ राखहूं कथे, अभी गोड़ा तरी में राखबो, अउ ऊंचे पूजा करिन, अउ ओला पुण्य मिलिस भाई। कइसे? भाव भूखे भगवान, बड़े बड़े डेकोरेशन के भूखे नहीं। अतका बड़ बड़ मंदिर, ता पर साल के बात ही करत दुर्ग भिलाई में चार मर्डर होइस त गजानन बइठिस। होइस नी? हाँ? एक झन डीजे लगाबो किहिस, एक झन नी, एक कुसियार मारिस ते मर गे ओ लइका। ओकर घर के मारिन ते मन तीन झन ल मार दिन। चार मर्डर होइस त गजानन बइठे। उहाँ मोर कीर्तन लगे रहिस। आबे का महाराज कथे, मैं नइ जांव, मर्डर होथे तिहां के। अउ तोर में सुमति च नइ हे, काला कथा बोलबो ददा। डीजे बर उहाँ मर्डर होथे ते। कइसे? त ये चीज हे रे भाई, आजकल आदमी कोन जनी मति कहाँ हे, काबर हमन पूजा करत हन, काबर गणेश बइठारत हन, अउ उहाँ कुमति आगे त कोनो मतलब हे, हे नी? देश ला आजाद करे बर पहिली बाल गंगाधर तिलक गजानन बइठारे हे कि हमन ला आजादी मिल जाए महाराज, ये अंग्रेज मन भाग जाए। कइसे? आज आजादी मिल गे, ततका पन आजाद हो गे हन कि गणेश ला नइ समझत हन हमन। त आजाद, आजाद में अंतर हे। काला आजाद कथे तहू ल समझ जा। कई झन माता मन कथे, "बड़ा आजाद हे टूरा।" हे नी? बहू एक झन आजाद हे। त अतका आजाद हो जात हन हमन, हे नी? भारत आजाद होइस त होइस, हमन अतका आजाद हन, नी त गड़बड़ करत हन, धर्म मार्ग म रोड़ा परत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसन नहीं भाई, सुमति ल बना के रखव, धर्म काम ल धर्म असन करव त तो बनही। बड़े बड़े मूर्ति ल लानत हन, 11 दिन ले पूजा करत हन अउ क्रेन में लेके ओला पुलिया भीतरी ढकलत हन। हाँ, उहाँ पार्वती रोइस एक दिन, गजानन के पट्टी वट्टी बंधा दिस बिचारा। कइसे हो गे बेटा? कथे, मैं नइ जांव, उहाँ पुलिया ल ढकेलथे मोला कहे। अगले साल नइ आय गजानन, हमर कर व्हाट्सएप करे हो। तुमन जिहां ल पाहू तिहां ल फेंकहू त तोर ठेका ले हवय। देवता हे त देवता असन ओला विसर्जन करना भाई। जतका तोर शक्ति ततकी बड़ मूर्ति ल मढ़ा, वो छोटे मूर्ति होय, बड़े मूर्ति होय, प्रभाव उहिच हे ददा, पुण्य तोला उहिच मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आजकल बड़े बड़े डेकोरेशन में हमन भक्ति ल, हाँ, दाग लगात हन भाई, ये चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या माता सुमित्रा कैकई गर्भवती हे, हाँ, हे नी, अउ सुंदर समय में ओकर अवतार हो गे, 12 बजे दिन के, हे नी, चैत के मास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कनक सभ्या, तानिया, भाव्या, ले अउ आबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कनक सभ्या, तानिया, भाव्या, इंकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य। अउ आबे भांची, हैं? हाँ, ते बने नानथस, अउ उधार ले वसूल करके नान ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो गर्भवती रहय अउ भगवान के प्रसव आने वाला रहय ना, तो शुभ लक्ष्य, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शुभ दिन, हाँ, हे नी? भगवान का अवतार होना ना सब, हाँ, जोग लगन ग्रह बार तिथि, हे नी? सब एक अनुकूल रहय, तिही समय भगवान अवतार लीस। ता ज्यादा गर्मी नहीं हे ना, ज्यादा घाम नहीं, 12 बजे दिन के बेरा भगवान के अवतार होय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन भगवान के अवतार होय कहिके देवलोक ले दुमदुमी बजात हे, फूल के वर्षा करे लग गे अउ स्तुति करत हे भगवान। जय जय सुर नायक जन सुखदायक प्रण बल भगवंता। असुरारी प्रिय कंता। आराधना करे लग गे। जय जय सुर नायक जन सुखदायक प्रणत पाल भगवंता। अइसे कहिके आराधना करत हे, देवता मन फूल के वर्षा करत हे। अउ कौशल्या माता करा भगवान प्रगट होगे। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप बिचारी। लोचन अभिरामा तनु घन श्यामा निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में भगवान प्रगट होइस ना, कौशल्या माता हाथ जोड़िस, प्रभु, हाँ, अइसने आबे ते दुनिया स्वीकार नइ करे। अइनी, तोला लइका बने लाग, अउ चार भुजा हे ते दू ठन भुजा वाला बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान लइका बन गे, अउ लइका बने त हाँसत रहय। हाँसे नहीं, जनम आथे ते रोथे, अउ रोबे त तो दुनिया जानही। माता म पावर हे, भगवान ला लइका बना दिस अउ रोवा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका रोए ल धरिस तब तो गाँव मन सुनिन, आई, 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 राजकुमार पैदा आगे, राजकुमार आगे। हाँ, कौशल्या माता गर्भ से पुत्र आहे कहिस नी। हाँ, दशरथ के मन आनंद होगे, ओकर कान में जइसे आवाज परिस हे, वो जेला पहिर रहा तेला दान करत हे, ले, ले। कइसे? अब ओती ओमन दर्द भोगत हे। हाँ, मंझली रानी अउ छोटे रानी। ता, ये, ओकर गर्भ से दो पुत्र, इसके कैकई गर्भ से, हाँ, दू झन पुत्र। सुमित्रा गर्भ से अउ एक झन पुत्र, धरहु धीर, होइहैं सुत चारि। गुरुजी कहे रिहिस का, तो चार पुत्र होही कहिके राजा ब्रह्मानंद में लीन होगे गा, आनंद। जोरदार आनंद आगे बहिनी। कइसे? उहाँ ल परम आनंद, ओकर बाद ब्रह्मानंद। हे नी, आनंद में तोर सुध बुध रही, परम आनंद में, हाँ, आधा, अउ ब्रह्मानंद होगे त सुध बुध नइ रहे, वो प्राण वहाँ ब्रह्मांड में चल जाथे। सुध बुध नइ रहिस काकर? दशरथ महाराज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव मन आनंद होगे के चार पुत्र आहे, ओला देखाएं, ओला देखाएं, ओला देखाएं। सब देवता मन दुमदुमी बजात हे अउ फूल बरसा करे लगे देवलोक में। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। देवन फूल बरसावत हे राम। देवन फूल बरसावत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला।